नारी बर सबले बड़े देवता हे, त पति परमेश्वर। अब ये डहर ते कतको उपास धास रही ना, ओकर कोई मतलब नहीं हे ना। पति संग में ते नहीं बनत हे, त ते कतको उपास धास रह, कतको देवता धामी पूजा कर ले, कोई फरक नहीं पड़े ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। काबर नारी बर पति परमेश्वर, कइसनो रहा, वइसे दिन तो गाना बने हे गा, भला है, बुरा है, जैसा भी है, मेरा पति मेरा देवता है। कइसनो रहा, लेकिन नारी बर पति परमेश्वर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ही धर्म, एक व्रत नेम, अउ काया वचन मन, पति पद प्रेम, पति के चरण में, हाँ, नारी बर स्वर्ग हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। माता पार्वती कहे लगे, ते भले झन गोठिया, अभी आँखी मूंदे हे, दिन के उघारबे नहीं, अइसे किहिस गा। वो कहाँ उघारने वाला, वो तो एक घांव कहूँ आँखी काला मूंदे, वहाँ सैकड़ों बरस बीत जाय, लेकिन आँखी नहीं उघारे। अब जबरदस्ती के भोग उठातिस ना, हाँ, तो जरे भुंजाय बर रहा, तुमन उठाय। अब कामदेव मिले सागे वो, सुकुरदुम हो जाता। अब भोलेनाथ के सत साढ़ू हे देख, कामदेव, कामदेव जर के भुंजा के भोलेनाथ के साढ़ू होथे, हे ना। दक्ष प्रजापति के 60 झिन बेटी, तीन कोरी, अउ 60 झिन बेटी में सबले बड़े बेटी, जेकर नाम रहिस सती, जेला शिव जी बिहाव करिस, ओकर बाद रति, ओला कामदेव बिहाव करिस, ओकर बाद शची, ओला इंद्रदेव बिहाव करिस, अउ 27 झिन ला वो चंद्रमा बिहाव करिस। वो नानकुन दिखत हे चंदा के 27 झिन बई, हमन एके झिन के फेरा लवली मर जा। वो चंदा के 27 झिन बई ना। प्रेम से बोलो राधा कृष्ण भगवान की जय। आँखी काला मूंदे रहिस हे, अब ओला उठाय कि तब कामदेव घलो जर के भुंजा गे गा। अब जर के भुंजा गे, तब रति पहुंच गे गा। भांटो, अइसे का भांटो, हमर छत्तीसगढ़ी में जोरदार सा भांटो। आजकल तुमन उल्टा पुल्टा गोठियात हव। जीजा, अरे कहे जीजा ही। ये लोक के नाम मृत्यु लोक। ते पोंगा लगा का जीजा, जीजा नहीं किए। वो मरे बर आहे जी। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। अउ मरत हे तेला हमन प्रेशर करत रथन, जीजा, जीजा नहीं की ना। इहाँ आए हे तेला मरे तेला लागी ना। आए हैं सो जाएंगे राजा रंक फकीर। अउ एक सिंहासन चक चले एक बोल भीतर जी। ये शब्द के अर्थ नहीं हे, एला कहे का मतलब हमर छत्तीसगढ़ी में जोरदार सा। भांटो, रति पहुंच गे गा। भांटो, का सारी देख तो साढ़ू लेस देस। भोलेनाथ कथे ता साढ़ू चाहे माढ़ू हे, अधर्म के काम करही ते नी बाँचे मोर बर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। कामदेव जर के भुंजा गे, जबरदस्ती ओला उठाय के रिहिस ता। माता पार्वती देखत हे, अरे वो तो सैकड़ों बरस बिताने वाला, एको दू समय नहीं भैया, कतका दिन तक के समय बीत गे। अरे 10 बरस, 10 बरस बीते अही भारी, बीते अही भारी, 10 बरस, 10 बरस बीते अही भारी, बीते अही भारी, जानत जात, जानत जात, अरे दिन अउ राती, दिन अउ राती, तेरे मंदिर में दीप जलते हैं, ओ, तेरे मंदिर में दीप जलते हैं। मनोकामना, मनोकामना पूरी होती है। तेरे मंदिर में दीप जलती है, ओ, तेरे मंदिर में दीप जलती है। तेरे मंदिर में दीप जलती है, तेरे मंदिर में दीप जलती है। शंकर भगवान की, यानी भगवान भोलेनाथ, यानी 1-2 साल ले नहीं, 10-10 साल ले आँखी काला मूंद के बइठे रहिस गा। माता पार्वती लेकिन ओला छोड़ के नहीं गिस ना, काबर? नारी बर पति परमेश्वर, तिही हमर परमेश्वर महाराज। ते आँखी कब उघारबे, उघारबेच नहीं, अभी नहीं उघारबे, बाद में उघारबे। लेकिन माता पार्वती ओला छोड़ के नहीं गिस ना, काबर? पति परमेश्वर अस ते मोर की। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। आजकल के मन होतिस ते मन नहीं रहितिस, हाँ? आजकल के मन रहे रहितिस हो जगह। 10-10 साल ले आँखी काला मूंद के बैठ गिस, नहीं पतियात होबे, ते लेवा के लान, 2 दिन बाद झन गोठिया, वो नहीं रहे आजकल के। हव, 2 दिन ले लेवा के लान के ते बस मत गोठिया जी, वो नहीं रहा, हम मइके चल दी, तोर तो हमन बिहाव कर देन बेटी, ते कैसे आ गे? हमन पूरा, तो हम मुड़ी डाले रहे रहा। हुके मुके दे, तेकर संग हमर बिहाव कर देती। हाँ, अउ नहीं रहा है, अभी माखुर खोस को, थोड़ा सा कस, दूसरा बना ली। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। माता पार्वती 10-10 साल तक इंतजार करी। 10 साल के बाद भगवान भोलेनाथ आँखी उघार के देखी। अब जैसे आँखी उघारी से माता पार्वती के आँखी ले आंसू बरसत रहा, धर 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 रोवत ही। मैं बताओं ना, माता राम मन एक कनी कोठे तहन पड़ा ले बांधा फूट जाथे, आंसू निकल जाथे। ई, ई, ऐसे कही तहन पड़ा ले बांधा फूट जाथे, आंसू निकल जाथे। अउ हमर छोकरा मन के सोखर्रा पड़ गे दादा। आ, हाँ, हाँ, कभू तब ले नहीं निकले था। नहीं देख के रखना, देखबे आंसू रही तब निकलही, वो आंसू नहीं है, करे का ले आंसू निकलही। अब माता राम मन एक कनी कोठे तहन पड़ा ले बांधा फूट जाथे। कैसे कर मेरे ऐसे कही तहन पड़ा ले बांधा फूट जाथे। आंसू निकल जाथे। अब आंसू निकल जाथे, कते डहर जाथे तई? आंसू निकलथे, कति जाथे, कति ऊपर डहर, मुंह माथे ना। हाँ, त मुंह माथे कोन कोन मन चीखे हो, कथो, कैसने रथे, कथो, स्वाद में। हाँ, त ते तोर शरीर के बारे में नहीं जानबे, दूसर के दुख ला काला जान। अउ ई मन चुप करा जा रथे, कन होवत रथे तेला। कैसे करबे बेटी, दुख अउ सुख लगे रथे। या, ओला कैसे लागत रहे, वो जानी बिचारी। दू किसम के आंसू, कैसे कैसे आंसू, एक ठिन सुख के आंसू, अउ एक ठिन दुख के आंसू। अउ स्वाद में कैसे है, हम हमन ला बतात हन, सुख के आंसू सिट्ठा अउ दुख के आंसू नुनछुर, अउ दूसर के आंसू थोरे चाट देती। अब हमारा आंसू चाटे तेला बतात हन। अब ठंडा अउ गरम घलोक होथे ना, सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। त दुख में करेजा मांगी बढ़थे ना, धर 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 आंख से आंसू बरसाथे। माता पार्वती रोवत हे का, पानी रे पानी, पानी, बरसे पानी। पानी रे पानी, पानी, बरसे पानी। दाई तोरे आँखी ले बरसे पानी। पानी रे पानी, पानी, बरसे पानी। पानी रे पानी, पानी, बरसे पानी। दाई तोरे आँखी ले बरसे पानी। नदिया नरवा छलकत हे, धरती सिंगार करत हे। नदिया नरवा छलकत हे, धरती सिंगार करत हे। तोरे हाथ सबके जिंदगानी। दाई तोरे आँखी ले बरसे पानी। पानी, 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 बरसे पानी। दाई तोरे आँखी ले बरसे पानी। ठंडा ठंडा माता पार्वती रोवत हे। अउ रोवत हे, तेला देखी भोलेनाथ कहे लगे, "का बात होगे पार्वती? काबर रोवत हस वो? बता ना, प्लीज।" ऐसे कहिस ना, तब माता पार्वती कहे लगे, "तोला डिवोर्स लाते ते तू कैसे लाते? जब ले बिहाव करके लाने हा, आखिर का लमन के बैठे हा, हमन से प्रेम नहीं करत हे, तब काबर बिहाव करे तू?" भोलेनाथ कहते, "मैं तोर से प्रेम नहीं करूँ पार्वती, अतका प्रेम है, बता नहीं जा सके कतका प्रेम।" कहाँ कतका प्रेम है, तेला नहीं बता जा सको ना। हाँ, जन्म जन्म के प्रेम हमर तो, जन्म जन्म की लगन हमारी। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान। जय हो। ये मुड़ी माला देखा था पार्वती की। ये काकर मुड़ी माला है? ये तोर मुड़ी माला पार्वती। ये तो मृत्यु लोक में आथा सब चल देथा। अब चल देथा तो तोर मुड़ी माला में धारण करके रखो। अतका प्रेम करथो। ऐसे किहिस ता माता पार्वती कथे, "त अतका प्रेम करथस त लेवा तो आते साथ कैसे आँखी काला मुंह देख के?" भोलेनाथ कथे, "अरे जे भगवान की दया से आज हमर विवाह हो गया, ओला धन्यवाद देत रहो, thank you कहत रहो।" प्रेम से बोल दुर्गा मैया। अब जेकर कृपा से आज भगवान के आशीर्वाद से तोर मोर मिलन हो गए, तो ओला धन्यवाद नहीं दूंगो, भगवान ला निवेदन करत रहो, अभिनंदन करत रहो। अब उसने किहिस त माता पार्वती कथे, "जब ले बिहाव हो गया है, इही आँखी काला मुंह के बैठे हैं, हम एक जगह रहे रही का सका के नहीं, ले लो हम यहाँ के घुमान ले की, त कहाँ घूमे जाबे हो, कहाँ घूमे जाबे?" त तो माता पार्वती कथे, "मृत्यु लोक में घूमे जाबे।" भगवान भोलेनाथ अउ माता पार्वती घूमे बर निकल गे, नंदी से घर गे। "कहाँ जात महाराज?" "बैठो।" भोलेनाथ कथे, "हमन दुए झन जात हन नंदी, ते ई डहा देहरा, कन्हो कोई भी समस्या ही, तब वो करनी निकाल देते इसकी।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भगवान भोलेनाथ अउ माता पार्वती भ्रमण करे बर निकल गे। अरे चलते चलते, बढ़ते बढ़ते, घन घोर वन में गीता पहुँचे। चलते, घन घोर वन में गीता पहुँचे। चलते चलते, बढ़ते बढ़ते, सागर पार से सीता का समाचार लाने वाले हनुमान तुम हो राम जी के काम आने वाले। सागर जाथे, महूँ ला संगीत सिखा देते महाराज, महूँ ला नचा देते। यानी दुनिया में सबले बड़े डांसर भगवान भोलेनाथ ना, ओला नटराज कथे, ओकरे सेती। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ओकर असन नचैया कोनो नहीं है, नंबर 1 के नचैया भोलेनाथ। अब वो कहूँ दू घाव नाच दिस नहीं, हाँ, त दुनिया नहीं बाँचे ना, परलय आ जाए। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। यानी दूसरा मन नाचथे, त कोई फरक नहीं पड़े, लेकिन भोलेनाथ बड़ा विचित्र देवता है, सब देवता मन एकदम खुश होथे, त नाचथे, हाँसी आही न तब नाचही, लेकिन भोलेनाथ कैसे दुखी होथे त नाचथे, मन में एकदम गुस्सा बढ़ जाथे ना, क्रोध आ जाथे त नाचथे, एकदम गुस्सियाथे त नाचथे। कनो गुस्सियाही त नाचही, लेकिन ये भोलेनाथ सबसे विचित्र है ना, सबसे विचित्र देवता। एक गुस्सियाथे त नाचथे ना भोलेनाथ। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अब दू घाव कहूँ नाच दिस त नहीं बाँचे दादा, धुम दना ना ना ना, सब देवता मन खड़ा हो जाए। हाँ, ते नंबर 1 के नचैया। अब तोले बन के कहूँ नाचे चल नहीं सके, वो दू घाव कूदिस त सब देवता मन खड़े हो जाए। हाँ, ते फर्स्ट हंसदा, ऐसे कही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ओकर ले बढ़ के कन्हो नचैया नहीं है ना। वो दू घाव कूदथे तो पृथ्वी नहीं बाँचे जी, ये धरती नहीं बाँचे, तीन कूट के कटा दी। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तो एक घाव वो कूदथे तो हम सब देवता मन आ जाते। बस महाराज ते फर्स्ट आ गे जी, अव्वल हस नहीं हम। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। ये भोलेनाथ नाचथे तो पूरा धरती ह टूट जाही, लेकिन दूसरा मन नाची तो वो माड़ी भर गड्ढा नहीं करे सके ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ये तो ये नाच वो माड़ी भर गड्ढा करे सकते, लेकिन भोलेनाथ नाचथे तो ये धरती नहीं बाँचे ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। शिव जी कहे लगे, आप ला तो नटराज कथे महाराज, महूँ ला संगीत सिखा देतेव, महूँ ला नृत्य सिखा देतेव। भोलेनाथ कथे, पार्वती, ये जंगल है अउ यहाँ अनेक प्रकार के जीव जंतु है, चिरई चिरगुन मन हावे गा। जंगल में कि है चिरई चिरगुन तो रही, नान नान चिरई, वो मन भगवान के नाम ला भजथे, नान नान लिरिया, गुररिया, चुहकी चिरई रथे, ते मन कहत रही, नान नान मन कैसे कहत रही, गोपी कृष्ण, गोपी कृष्ण, गोपी कृष्ण, गोपी कृष्ण, नान नान चिरई। हमन नहीं समझन ते मन कहत रथन, चाँव चिंव, चाँव चिंव करत हे, चाँव चिंव नहीं करे, वहू भगवान के नाम ला भजथे। हाँ? एक झन शिव चिरई होथे, शिव चिरई, ओकर पूछी में टावा नहीं रथे, वो कैसे कहत हे, शिव, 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 ओकर पूछी टंगाथे तब वो शिव जी के नाम ला लेथे। हाँ, ओकर पूछी में ओके धर देबे नहीं, ओकर बक्कत फूटे दादा। एक ठन कन्हैया चिरई होथे, कन्हैया चिरई, वो कैसे कहत रही, ए कन्हैया हो, से, कन्हैया हो, से, कन्हैया हो कथे तब कबर हड़बड़ाथे, अउ से कही तहन वहाँ पाना लटके बरोबर होथे। अउ वही चिरई ह सुतथे त उतान सुतथे, उतान, अपन गोड़ ले से ऊपर डहर टांग के रथे, अउ मुड़ी तरी डहर, काबर अपन आप ला बड़ होशियार समझ। का सोचथे? अरे दुनिया के जीव कर अक्कल नहीं है, सब दिन इसने सुतथे हे। अतका बड़ बादर कहूँ गिरही, सब के सब चपकाक मर मुरा जाही। एकर ले मैं मोर गोड़ ले से टांग के रथों, बादर कहूँ गिरही, त मोर गोड़ में आके रही कथे ले। त चिरई के ओकर बादर रुकही गा। फेर देख ले, चिरई के मन में परोपकार के भाव है, फेर मनसे के मन में परोपकार के भाव नहीं है जी। तब तो करिया झिल्ली दुकान चलत हे। होगा के? प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। जेला नहीं तेला खा डारत हे मनसे मन, जेला खाना है तेला नहीं खात हे, अउ जेला नहीं खाना है तेला खात हे। तेकर सेती तो रंग रंग के बीमारी आत हे। ये कोरोना काल से ये, यानी जेला खाना है तेला नहीं खाइस हे, अउ जेला नहीं खाना है तेला खाइस, तेकर सेती चीन ले आए हे का? त चीन के मन मनसे थोरे धोखा म चमगेदरी खा देथे। अउ वैसे दिन तो ऐसे बीमारी है, रंग रंग के बीमारी का से, जेला खाना है तेला नहीं खात, अउ जेला नहीं खाना है तेला खात हे, तेकर सेती ये बीमारी आत हे। बोकरा, वो जनम में कभू बरस बरस खाथे जी, तेला आदमी मन खा देथे। ते आदमी 2 दिन ले बरस झन खा, तोर तीर में कन्हो नहीं बैठे। एकर मुंह पर साथी बैठा है। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जहाँ तो जात हे, हाँ, तो वो महकत रहना चाहिए। यानी सेंटेड सेंटेड साबुन में नहात हे, सेंटेड सेंटेड तेल लगात हे, ऊपर हम कहाँ तो जात हे तो सेंट लगा के निकलत हे। यानी क्या चल रहा है, अब चल रहा है, इसे कह दिया। अब भीतरी बरसात हे, ओकर का ठिकाना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त जेला खाना है तेला नहीं खात, बोकरा खा देथे ना, न वो बरस घसे, न नहाए, तेला खा देथे, त रंग रंग के बीमारी नहीं। नहीं, मछरी खा देथे, मछरी ला। नहीं, देखबे ना, आओ। अउ खखार के थूकबे तेला गप ले लेथे मछरी। बोला सियान मन कथे, "हाथ रे, थूके चाटत हस, ते थूकबे तेला मछरी चाटथे, अउ मछरी ला मनसे मन चाटत हे।" निक निक मत जात होबे त तरिया जात देखबे। खखार के थूकत देरी हे, तो मछरी के लीला देरी नहीं होता। तेला आदमी मन खा देथे। सूरा खा देथे, सूरा, नैटू, बधिया जी, 12 नंबर। हाँ, ओला खा देथे। वो बिहनिया निकल के थोड़ा निकल जाथे। कहाँ तक मेरा चंदखुरी का इलाका है, नहीं पता। तेला आदमी मन नहीं छोड़े, त रंग रंग के बीमारी नहीं होती। ये सब तो बात है, जेला खाना है तेला नहीं खात हे, और जेला नहीं खाना है तेला खात हे। तेकर सेती ये बीमारी आत हे ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। भगवान भोलेनाथ कहे लागे, पार्वती, ये जगह अनेक प्रकार के जीव जंतु हे, ये मन ला दुरिहा करे लागही। त तो डमरू नाद करके वो जगह जतका चिरई चिरगुन हे, ते मन लगे हे, आदेश दे लगे, ये जगह चल जाओ रे की। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया, डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया, सगरो भूत लिया, प्रेत लिया, सर्प लिया, आय भोले डम डम, आय भोले डम डम, आय भोले डम डम, आय भोले डम डम। भगवान की, भगवान भोलेनाथ डमरू नाद करके वो जगह जतका चिरई चिरगुन हे ते मन ला आदेश दे दी। अउ वो चिरई चिरगुन मन सब दुरिहा चल दी। भगवान भोलेनाथ माता पार्वती नृत्य सिखाए लगे अउ नृत्य सिखात रही। ततकी समय चार ऋषि कुमार वो जंगल में आगमन होइस। सनक, सनत कुमार, सनकादि अउ सनक नंदन, ये चारों ऋषि कुमार के आगमन होगे। माता पार्वती अउ भगवान भोलेनाथ नृत्य करत देखी। ये मन कथे, भगवान, हमन गलत समय म आगे, अब गलत समय म आए, हम इहाँ जाना चाहिए, अइसे कहिके लहुटत रही। अउ जइसे लहुटत रहिस, माता पार्वती के नजर वो चारों ऋषि कुमार ऊपर पड़ गे। चारों ऋषि कुमार ला देखिस, माता पार्वती मन में लज्जित हो गे, हे भगवान, आज मैं नृत्य करत हों, तेला ये लइका मन देख डारिस, मन में लज्जित हो गे। अउ लज्जित होइस त तो जंगल श्राप दे दिस माता पार्वती। आज ये जंगल में आया, आज मोला लज्जित होना पड़ गे, चाहे जंगल में श्राप देत हों, जो भी जंगल में आएगा, उसको लज्जित होना पड़ेगा। वो दुनिया को नहीं दिखा सके। माता पार्वती वो जंगल श्राप दे दी, अउ वो जंगल श्राप दी तो ये कहा, अरे लंकापति रावण, लंकापति रावण, विचार करे भैया, विचार करे भैया। लंकापति रावण, लंकापति रावण, विचार करे भैया, विचार करे भैया। ब्रह्मदेवला, ब्रह्मदेवला, लंकापति रावण ब्रह्मा पूछे लगे, काकर हाथ में मोर काल लिखा हे दादी? काकर हाथ में मोर काल लिखा हे? त तो ब्रह्मा बता दी, छत्तीसगढ़ के छोकरी अउ अवध नगर के छोकरा, ओकरे बेटा राम ही, ते बनही धुरमैया तोला बोकरा। यानी छत्तीसगढ़ के छोकरी, त छत्तीसगढ़ के छोकरी कोन हे? कौशल्या मैया। प्रेम से बोल कौशल्या मैया की जय। अब अवध नगर के छोकरा, त अवध नगर के छोकरा कोन? दशरथ महाराज ना। यानी छत्तीसगढ़ के छोकरी कौशल्या मैया, छत्तीसगढ़ ला तो दक्षिण कौशल कहाय, अउ दक्षिण कौशल ले बिहाव हो गे, तेकर सेती ओकर नाम पड़ गे कौशल्या। अब अवध नगर के छोकरा दशरथ महाराज, त दशरथ तक ओकर नाम नहीं होय, वो काय ओकर डिग्री, डिग्री 10वां दिन जे अपन बस में कर डारे, तेकर नाम दशरथ, 10वां रथ में ओकर जनम हे, तेकर सेती ओकर नाम पड़ गे दशरथ। ओकर नाम रहिस अजुकुमार। राजा अज के बेटा अजुकुमार। आघू मन उसने नाम ला धरे ना, बाप के नाम के हिसाब से बेटा के नाम ला धरे, दिन के हिसाब से नाम ला धरे, महीना के हिसाब से। हमरे घर हमर बाबा मन के नाम, हमर बाबा के नाम गणेश, ओकर भाई के नाम गणपत, बहिनी के नाम गणेशिया। आघू मन उसने नाम ला रखे, एक झन के नाम धरा है, तहाँ पूरा फैमिली पैकेज हो जाए। हाँ, रमजान अकबर होय, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। सुंदर। ब्रह्मा बता लगे गा छत्तीसगढ़ के छोकरी, अवध नगर के छोकरा, ओकरे बेटा राम ही, ते बनही धुरमैया तोला बोकरा। यानी छत्तीसगढ़ के छोकरी कौशल्या अउ अवध नगर के छोकरा दशरथ, ओकरे बेटा जेकर नाम रही ना, तिही तो उजवा ला पारही रावण, अइसे किहिस गा। त तो रावण कहे लगे, मैं दशरथ अउ कौशल्या ले एक नहीं होन दों। मैं दशरथ अउ कौशल्या ले एक नहीं होन दों, दुनों झन मिलही त तो राम के जनम होही, अउ राम के जनम होही त मैं मरहूं। अब मान ले दशरथ अउ कौशल्या नहीं मिले, त राम के जनम नहीं आय, अउ राम के जनम नहीं आय, त मैं मरों नहीं, अउ मैं मरों नहीं, त मैं दुनिया को मैं मारहूं। प्रेम से बोल सीताराम भगवान। ब्रह्मा कथे थोरहा झन रहे रा, उकर मन के विवाह तय हो गे। दशरथ अउ कौशल्या के विवाह तय हो गे रहा गा। यानी दिन तिथि तारीख धरा गे, शनिचर के तेल, इतवार के मांद, सोमवार के बरात। दिन तिथि तारीख पूरा धरा गे हे, यानी टेंट वाला टेंट, माइक वाला माइक, रख चक पका पक। अपनो घर मन भिड़ही बाजा कि कहाँ बाजा अच्छा है ना, जा चमखुरी में। अब कैसने वाला बात, धड़ंगत ना, यानी बैंड बाजे में, अब बाजा के नाम बैंड तो पता काले छोट बात। ये कल हो बैंड पार्टी देखबे, कैसे चालू करथे। ये का बाजा? गाना बाजा, देव कारज के बाजा, दफड़ा निशान दमऊ, मोहरी अउ गोला, वही देव कारज के बाजा, तान के फूकथे, मोहरिया, किली बिली खोल दे। मैं तो मोहरी वाला मन ला कथों, सब प्रकार से बजाना है, बजा ले भैया, ये रुखरू बैठ के झन बजाबे त। काबर? एक्सीडेंट। तान के फूकथे, वहाँ बजरंग बली असन फूलो देथे। वैसे, ऐसे करत रहे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त मोहरी काय कथे? सोरो रो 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 रो, जाते साथ सुहारी खाऊंगी। वो मोहरी उसमें कथे ना, सोरो रो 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 रो, जाते साथ सुहारी खाऊंगी। वो तक सुंदरी छोटा फड़ा हा, त पर्रा का वो रहे रथे, वो कहे लगे, "रे, एक हाथ की मोहरी तिरी तिरी करत हा, वो तो मौसी दे रहे रथे बेटा, अयोध्या में, मैं तोर बर सुहारी राख के रखे रही।" त हमू बाप के बेटा, हमू कम नहीं है। त दफड़ा का कहाथे? जब फेती, तब फेती, जब फेती, तब फेती, जब फेती, तब फेती। ऐसे से चेताथे नहीं डफड़िया, धुन तुहार नाम डफड़ा वाले के जगह ला पीटत रथे। जाही, ओकर बाबा नहीं मार। ऐसे से चेताही बात पड़ गई भाई। त डफड़ा उसने कहाथे ना, जब फेती, तब फेथो, जब फेती, तब फेथो। वो तक सुंदरी को निशान होगा, त निशान है जिलेवा बाजे भैया। अरे अबकी बार कन्या मते काला बांध दे जी। और अगर बेचारा मोला कष्ट की हो गई भैया जी। ये निसनिहा देखबे त भाग भाग कबे 10 किलो मेंथा झूला। अरे त हाथ भाग। निसनिहा बड़ा सत्य हो जाथे। निशान कहे लग गया रे, एक हाथ तो मोरी किरी किरी करत हे, अब एक डफड़ा लफड़ा करत हे, जब फेती तब फेथो कहा। तब बिहाव घर में मांग के खा लागथे मिष्टा, नी मांग के भूख मर जाबे कहा। तब वो का कहा? दी तब तो, दी तब तो, दी तब तो, दी तब तो, कोंच कोंच के खाओ, कोंच कोंच के खाओ, तान तान के पीटथे। लेकिन निसनिहा मन ला देखबे गा, दांत वांत ले चाप देथे, वो बड्डी वड्डी चिरा के पीटथे, तान तान के। अब तान तान के पीटत त निशान ला नी पिरात होही जी, नी देख जब एक दे दे तो बजरिया ला, वो बकला उतार दिही, जा निकाल सकत। तान तान के पीटथे त निशान ला पिराथे, निशान हर रोथे, कैसे कथे, मर गेंव ददा, मर गेंव ददा, मर गेंव ददा कथे, मर गेंव ददा कथे। अब अच्छा से कहूँ समझा रहे रथे, एक हाथ के चमेठा ला ऐसे छोड़ देथे, अब कहूँ नहीं बढ़ा बोला चुप करवाथे, कैसे कथे, चुप चुप, चुप चुप, चुप चुप, मार तो डारे तो खाऊ काला चुप करवाथे। ओतका सुंदर सो टिमटिमी लगा, दमऊ अब्बड़ डिंगरा, अउ ओला बजाने वाला घलो अब्बड़ डिंगरा। नी देखबे दमऊ वाला, यानी टोपी लगा है, चश्मा लगा है, पाँव दबा है, 75 जवान, अउ धरे है गलका वाला, अच्छी बात। यानी वो शुरू करत है, वो उसने कहा, लुगुट, लुगुट, लुगुट। अब एक किनाऊ का, जतका बेर नहीं, ततका बेर थोड़ी झाड़ देके मरवा में चल जाता। अब सही बात है, सब बाजा बजाथे, एक दिन में रात उठे, अब दमऊ थुनिया में टांग देथे, का कुकुर माकर झाड़ ले जाए, वो तब सुतारी सो बोला होगा। ए गोला सियान है, ए कहे लगे भैया हो, राजा घर के बिहाव मा हो, संगीत ला झन बिगाड़ो। तो ये का कहा? ऐसा झान, ऐसा झान, ऐसा झान, ऐसा झान करो, ये पूरा संगीत बिगड़ जाही। राजा घर के बिहाव मा हो, संगीत ला झन बिगाड़ो, ऐसे कि ए कहे लगे गा। अब ऐसने कहिसे, तब तो एक झन कथे रे, यहाँ तो झगड़ा नहीं, मतलब सुने बर मिला नहीं। तब सुंदर मंगल गान बजा, तो मंगल गान बजा लग जा। राम धरे धनुष लखन धरे बाण। राम धरे धनुष लखन धरे बाण। सीता माई के फुलमार भैया। ओ मैया के सुआ बोला दुनिया। ओ मैया के सुआ बोला दुनिया। अरे रात भर मंगल गान हो लगेगा। अब मंगल गान रात भर होई, तेकर बाद में बिहन्ना करीब छड़ीदार चिचिया लगी, "चलो, चलो, चलो, चलो बारात।" तब तो मनखे मन के बराती नहीं जाए ना। अरे बेंगवा मन के घरो बराती जाथे, मेचका। अरे अच्छा पानी झाड़ी करथे ना, तहाँ देख लेबे, वो मेचका मन के छड़ीदार चिचियात रथे, कैसे कथे, "चल बरात, चल बरात, चल बरात, चल बरात।" अउ कंडिहार परिहार मन पूछथे, "कोन कोन जाबो? कोन कोन जाबो? कोन कोन जाबो? कोन कोन जाबो?" त चिपम रहे रथे ते मन बताथे, "ते में, ते में, ते में, ते में, ते में।" अउ कोन जाही? ते जाबे, अउ मैं जाहूँ। ओ पार कोन जाबो? का मैं जाबो? का मैं जाबो? का मैं जाबो? त पुक करके रखे रथे ते बताथे, "टेम्पो, टेम्पो, टेम्पो।" त टेम्पो चला मन नहीं करे ना, अरे, अतका कन बरते हन टेम्पो पलट के होला के अच्छा का, त कैसे? मेटाडोर, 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 मेटाडोर में जाना है बराती। एक दिन टीटी ही रथे तोतरी, वो बड़ा देथो। बड़ा भारी बेटा डोलका। त कइसे? ट्रक, ट्रक में जाना है बराती। चलो बराती कहे के सब वाहन अपन सजाने जहाँ जस लिखा तहाँ तस होई। होई है सोई जो राम रचि राखा, अब दोसर तरफ बढ़ावहि शाखा। कि कतको तर्क लगा ले, कतको बुद्धि लगा ले, जे लिखा गे हे वो हो गे। हमन कहि देथन ना, हव। ओ, मैं कहा राम लेके बैठा, वो बड़े हॉस्पिटल में माइंड लगे रहती तो पहुंच जा रहती, तब को ते कहीं कर दा। नहीं बात ना, होई है सोई जो राम रचि राखा, जे लिखा गे हे वो हो रही ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हव, माइकल जैक्सन 17 झिन डॉक्टर ला अपन संग में रखे रहा, अउ 17 झिन डॉक्टर ला का सेती रखे रहिस, 100 साल ले जीहूं कहिके 50 साल में मर गे। हाँ? 17 झिन डॉक्टर ओकर घर में रही, कन्हो ला नइ जान पाइस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ते कतको जतन कर ले, जे लिखा गे हे वो होत रही। हम कहि देथन भले, होई है सोई जो राम रचि राखा, अब को करी तरफ बढ़ावहि शाखा। हम कतको तर्क लगा ले, कतको बुद्धि लगा ले, फेर जे हो लिखा गे हे, ओला कोनो काट नइ सके। हाँ? ब्रह्मा कहे लगे, ते कतको प्रयास कर ले रावण, जे लिखा हे तेला कोनो काट नइ सके। रावण कथे हम कर्म करबो। अरे रावण पुष्पक विमान में चढ़ही, पुष्पक विमान, वो समय हेलीकॉप्टर, उही देख के हेलीकॉप्टर बना, ओमे डीजल लागे, पेट्रोल लागे, ओमे चढ़ जा, जिहाँ जाना हे तिहाँ लेके जाती। चल रे चंदखुरी, हाँ चंदखुरी ला, चल रे मंदिर हसो, हाँ मंदिर हसो, चल रे आरंग, आरंग ले, जिहाँ जाना हे तिहाँ लेके जाती ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ओमे डीजल लागे, पेट्रोल लागे, मने छा ओकर डीजल हे, मने छा पेट्रोल, मने छा स्टीयरिंग, अउ मने छा एक्सीलेटर। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। पुष्पक विमान में चढ़ गे, अब पुष्पक विमान में चढ़ के दक्षिण कौशल बर निकल गे, छत्तीसगढ़ आए बर, चंद्रपुरी नगरी में आए बर। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। गर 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 गर, गर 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 गर, जावा अयोध्या नगरी ले दशरथ के बराती निकलत हे, वो हाथी घोड़ा म आथे, अउ ये पुष्पक विमान हेलीकॉप्टर वाला अघवा के गा, अउ हेलीकॉप्टर वाला अघवा के दक्षिण कौशल में पहुंचे। अब दक्षिण कौशल में आके उहाँ के आदमी मन ला पूछे लगे, राजा घर के मंदिर कति जगह हे? राजा घर के कुल देवी के मंदिर गांव के मन बता दिस गा, वहाँ तरिया पार नहीं की। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तब रावण उही जगह जाके लुका के देखे लगे, काबर सब विधि विधान ला जाने ना रावण। चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता रावण। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता रावण मंदिर के तीर में जाके लुका गे हे, काबर वो जानत हे, कुल देवी के मंदिर के दर्शन करे बर जरूर आही। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान जय। ए दहा राजा भानुमान कौशल्या कहे लगे, बेटी, बरतिया मन के आए से पहले जा कुल देवी के मंदिर के दर्शन करके आ जा। अब कुल देवी के मंदिर के दर्शन करके आ ही त तो सखी सहेली मन सब निकले लग गे गा। ओ मैया सिंगार तेरा लाल, ओ मैया सिंगार तेरा लाल, ओ गौरी सिंगार तेरा लाल, ओ गौरी सिंगार तेरा लाल। लाल महावर, लाल लाल मेहंदी, लाल ध्वजा है, लाल लाल चुनरी। ओ मैया सिंगार तेरा लाल, ओ मैया सिंगार तेरा लाल। कुल देवी के मंदिर में जात रही, और जैसे कुल देवी के मंदिर में सखी सहेली मन सब देख, दुल्हिन ला चुराए बर आहे ना रावण। दुल्हिन एक झन देख रही गा, ढेड़हिन सुवासिन लोग रही, तुम्हारे गाना नहीं रहा। एक गिलास पानी डूब के नहीं पिए, ते दुल्हिन ला चुराए बर आहे रावण दिन मा। कतका चतुर देख रावण, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। रावण देखत हे, जैसे कुल देवी के मंदिर के तीर में पहुंची, आते साथ रावण मंत्र पढ़ दिस गा, एक दो तीन, 50 मिनट जा, अंधियार हो जाती। अंधियार हो गे। अब अंधियार होय त अंधियार घलो पांच किसम के हे ना, यानी संझा, मुंधियार, ओकर बाद भैंसा मुंधियार, तहन अंधियार, अउ पांचवा नंबर में आथे घिट्टी अंधियार। त कदे वाला अंधियार होइस ओ जगह, पांचवा नंबर के अंधियार, घिट्टी के अंधियार, कहीं अच्छा नहीं दिखे तेला कथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। अब घिट्टी के अंधियार होइस, ओकर सखी सहेली मन कथे, "आई, आई, कहाँ आई, आई?" रावण गिस हे, कौशल्या ल बेहोश कर दिस, सब पुष्पक विमान बैठार के लेके। ये मन देखते, "आई, आई, आई, कहाँ, कहाँ आई, आई, आई?" वो कौशल्या धर के लेके। ये मन कहाँ तक नहीं पहुंचना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अंजोर होय त देखी त कौशल्या नहीं हे, आई, कौशल्या कहाँ चल दी दई से? ओकर बगल के सहेली कथे, "तोरे तीर में रहिस हे, कहाँ चल दी?" ओला चोट्टा चोरा के लेगे ना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ये सब बात। रावण पुष्पक विमान में बैठा के कौशल्या ले जात हे। बड़े जान के मछरी, राघव नाम के मछरी का लेके कौशल्या सौंप दिस। कौशल्या बेहोश हे, संदूक में ओला भर दिस अउ संदूक में भर के मछरी चेता दिस। यानी जब तक के मैं नहीं कहूँ तब तक के ला दुनिया मत निकालबे, राघव मछरी चेता दिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये कथा टीवी में दिखाना, ये आनंद रामायण की कथा है। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। यानी ये रामायण में नहीं पाते, आनंद रामायण की कथा। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। पुष्पक विमान में जाके कौशल्या ला राघव मछरी सौंप दे। जब तक के मैं नहीं कहूँ तब तक के ला दुनिया मत निकालबे। संदूक में भर के, यानी वो राघव मछरी के मुंह में डाल दिस, वो अपन पेट में राखे हे। रावण मन में सोचे लगे, मैं अपन काल ला जिंदा रहती। ये डहर बरतिया मन के आगमन होइस। अब बरतिया मन के आगमन होइस, तेकर स्वागत सत्कार करत हे गा। आए हम बाराती, आए हम बाराती, बारात लेके, आए हम बाराती, बारात लेके, जाएंगे दुल्हनिया अपने साथ लेके, अरे जाएंगे दुल्हनिया अपने साथ लेके, आए हम बाराती। बरतिया मन के स्वागत करत रही, अब स्वागत करत रही, ततकी बेर सखी सहेली मन दौड़त दौड़त चल दिस गा, भानुमान राजा कर कहे लगी, "दुहाई हे महाराज, दुहाई हे।" कथे, "का बात हो गे जी?" त तो सब बात ल बताए लगे, "ऐसे, ऐसे, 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 ऐसे।" देख लो, उजला रिपीट करत रहे, बता दिस। अब सब बात ल बताइस त तो राजा भानुमान मुड़ी धर के बैठ गे गा। कौशल्या कहाँ गंवा गे गा? गंवा नहीं हे, ओला चोट्टा चोरा के लेगे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान जय। अब चोट्टा चोरा के लेके वो मछरी कर दे दे हे। अपन आप में मन में सोचत हे, मैं अपन काल ला जीत डारे हूँ, त कन्हो अपन काल ला नहीं जीत सके ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। भानुमान राजा मुड़ी धर के बैठ गे। अब मुड़ी धर के बैठे, अब का किया जाए? कौशल्या कहाँ के कहाथे, बरतिया मन आ गे हे, त बरतिया मन के का मुंह लेके जाओ? राजा मन में चिंताग्रस्त हे। अरे पूछे लगे, "का होइस ते मेरे मंदिर में? का होइस ते मेरे मंदिर में?" ओमन कथे, "कुछ नहीं होइस महाराज, अंधियार होइस, कहाँ अंजोर होइस।" त उच में सब खेल हो हे, अंधियार होइस ते में रावण कौशल्या धर के ले। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। अउ अंजोर होइस त गायब हो गे रिहिस। भानुमान राजा मन में चिंताग्रस्त हे। राजा अजगर जाके बताए लगे, सब बात निवेदन करे लगे, महाराज, मोर बेटी कहाँ गंवा गे हे, अब तुहर मन के छत्र छाया रही त मिल जाही। राजा आज कथे, हमर मन के रहत ले चिंता मत कर, मोर बेटा दशरथ ओला खोजे बर जाही। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। दशरथ ला देथे कि दशरथ जा कौशल्या के तलाश करके आ। दशरथ उठे घोड़ा धरिस, अब घोड़ा धर के कौशल्या के तलाश बर निकल गे। जगह जगह भटकत हे, मंदिर मंदिर फिरत फिरत खोजे रमैया ला, मंदिर मंदिर फिरत फिरत खोजे रमैया ला, मंदिर मंदिर फिरत फिरत खोजे रमैया ला, मंदिर मंदिर फिरत फिरत। अरे जगह जगह खोजत खोजत चले जात हे, लेकिन कौशल्या के पता नहीं पात हे, काबर रावण कहाँ लुका हे बीच समुंदर में। समुंदर में बड़ जान के मछली कर दे दे हे। दशरथ जगह जगह खोजत खोजत परेशान हो गे। अब खोजत खोजत परेशान हो गे तो दशरथ कथे, मैं अब जी के का करूं, जब कौशल्या ल मैं नहीं पा सकत हों, काबर हमर खानदान के नियम हे, हमर पिताजी वचन दे डारे हे, मैं खोज के लानहूं कहिके। अब मैं नहीं खोज पात हों त मोर प्राण त्याग जाए के। रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए बर वचन रह जाए। मैं अपन प्राण ला दे दूं, अइसे कहिस त ब्रह्मा के आसन डोले लग। अब ब्रह्मा के आसन डोलिस त ब्रह्मा काय करिस, रावण के भेष बना के वो मछली कर प्रकट हो गे। काबर रावण चेताए हे ना, जब तक के मैं नहीं कहूं तब तक के कौशल्या दुनिया मत निकाल दे। अउ दुनिया के रचनाकार ब्रह्मा जी हक बनाए हे ना, यानी जतका दिखा तेला कोन बनाए?